ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गार्तिशमन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गापद्विनिवारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमक्षेदिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गसाधिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनाशिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गतोद्धारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनिहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमापहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदैत्यलोकदवानलायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमालोकायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमात्मस्वरूपिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्गप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाश्रितायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानसंस्थानायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमध्यानभासिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमोहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमगायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्थस्वरूपिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमासुरसंहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायुद्धारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमतायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमयायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभीमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभामाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गार्तिशमन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गापद्विनिवारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमक्षेदिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गसाधिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनाशिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गतोद्धारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनिहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमापहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदैत्यलोकदवानलायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमालोकायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमात्मस्वरूपिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्गप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाश्रितायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानसंस्थानायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमध्यानभासिन्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमोहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमगायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं
दुर्गमार्थस्वरूपिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमासुरसंहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायुद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमतायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमयायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभीमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभामाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गार्तिशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गापद्विनिवारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमक्षेदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गसाधिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गतोद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनिहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमापहाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानदाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदैत्यलोकदवानलाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमालोकाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमात्मस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्गप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाश्रितायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानसंस्थानाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमोहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमगायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्थस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमासुरसंहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायुद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमताय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमयाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभीमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभामाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गार्तिशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गापद्विनिवारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमक्षेदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गसाधिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गतोद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनिहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमापहाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानदाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदैत्यलोकदवानलाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
दुर्गमायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमालोकायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमात्मस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्गप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गं विद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाश्रितायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गं ज्ञानसंस्थानायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमोहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमगायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्थस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमासुरसंहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायुद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमतायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमयायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभीमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभामाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गार्तिशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गापद्विनिवारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमक्षेदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गसाधिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गतोद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गनिहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमापहाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमज्ञानदाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदैत्यलोकदवानलाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमालोकाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमात्मस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्गप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गं विद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाश्रितायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गं ज्ञानसंस्थानाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमोहायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमगायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमार्थस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमासुरसंहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमायुद्धारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमतायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमयायै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गमेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभीमाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभामाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गभाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दुं दुर्गदारिण्यै नमः।